आ चल यही देखावत नहीं वो सब की कैसे धुआं कैसे निकालल जाला आ कोड़ के निकालल जाला मूस आर से। वीडियो में अंत तक जुड़ा रहम बना रहम। को मीट खेलवा बोला मुंगा चाप कहल जाला ओकरा के नु का कहल जाला बोला मुंगा चाप कहल जाला। आ देखिए हम देखावत रुआ सबके अपना भोजपुरी ब्लॉग के माध्यम से कि आज देखिए 8 गो तुम उठावत तनी मुसावा दिनो सब उठावत देखिए हई पूछ धके टांगा पूछ धके देखिए कितना मोटा मोटा बड़ा सा मूस आ ई लोग मरला हम लोग ठीके कइला हम लोग जीव तो हड़सन लेकिन का करबा पूरा ई धान बर्बाद करता सन बड़ा मोटा मोटा बड़ा सन। देखो 8 के बड़ा सा हई को झोला गुल बा का तो नीमक रही तो आदमी खा ली इतना हैं पकावे के पड़ी ना एकलंगिए झोराइल बा। देखे 8 गो मूस बाप रे बाप आर भाषा के लोग ले बड़ा लोग ऐसा ही काम कोई लानो का कि पूरा किसान लोग कई मूस जौन बड़ा सन बर्बाद करता सन पूरा गेहूं काट देता सन धान तो बर्बाद हो गुल लेकिन एथी भी बर्बाद हो गेहूं भी गेहूं बर्बाद करता सन शिकार बना के खइयो ना जी में पूरा पूरा पहुंचल जाता है। देखी कैसे हुरा से मारल जाता है एक पूरा अंदर तक ले बंद कर दिया जी बिल ना। हाँ देखिए अंत तक भोजपुरी ब्लॉग में जुड़ा रहा और सबके दिखाई कि मूस के कैसे निकालल जाला। आई बहुत बढ़िया काम करता लोग बहुत पुण्य के काम करता लोग की एगो ठीक बा जीव हटे मानत जीव है लेकिन पूरा किसान के फसल मूस बर्बाद कर तरसन एक वजह से तरीका बहुत बढ़िया बाटे। देखिए सलाई बारल जी अब देखिए आग धरा दिहल गुल बाटे बिल में मूस के बियर में पुअरा डाल के आई भाई धरैला हन। अब देखी कैसे बियर से मतलब कि मूस निकली हसन ये बिल से। देखिए बिल बा मूस चलले बड़ा से दे देखिए दे झराए लागल हवा दिहल जाता टे कि में धुआं जोन बाटे। देखिए ट्रिक कितना बढ़िया बाटे मूस निकाले के जितना अंदर बिल गोल हुई जहाँ जहाँ गोल हुई पहले हर जगह के बिल मुद दिहल जाला आ ओकरा बाद से एगो बियर पटी पुआरा लगा के धुआं मारल जाला धुआं जाई पूरा एकदम हर जहाँ जहाँ जगह हमने बरसा तहाँ तहाँ जाई अंडरग्राउंड कहल जाला ओकरा के तहाँ तहाँ जाई। देखिए होने से धुआं फेंका लगल देखिए इन्हें धुआं भइला होने धुआं फेंका लगल देखिए धुआं फेंकता है भाई देखिए मुदा तलन देखिए मुदा तलन ओकरा बाद से देखी मूस निकलिया से देखिए हेद धुआं फेंकता है दे देखिए दे धुआं फेंकता टे। अंत तक हमारा वीडियो में जुड़े हम देखावत सबके कैसे मूस निकले सन अंदर से ट्रिक बहुत बढ़िया लगा हमारा ये सोचनिया कि रुआ सबके हम भोजपुरी ब्लॉग के माध्यम से रुआ सबके दिखाई हम। देखिए धुआं जहाँ जहाँ फेंकता देखिए हुजा धुआं पुअरा डाल के हुजा हाँकल बुला लेकिन हर जगह से धुआं निकलता टे अंदर ही अंदर। देखिए हेजो फेंकता टे भाई हेजा मुदा तलन एगो भाई हुजा पुअरा डाल के मूस के बिल में हवा देता आदमी हाँकल जाता टे। देखिए चारों तरफ धुआं फैले लागल और वह सब हमारा वीडियो में अंत तक जुड़ा रहम और वह सबके दिखाई में कलाकारी ये लोग के भाई के बहुत ही बढ़िया कलाकारी बाटे के मूस के बिल से कैसे निकाला जाला वो ट्रिक रुआ सबके हम आज भोजपुरी ब्लॉग के माध्यम से देखावे जा रहल बनी देखावत तनी। देखिए धुआं फेंकता हर जगह हेजलो धुआं फेंकता कहाँ बाड़ा से मूस इंतजार करे के पड़ी और वह सब बस इंतजार कैले रही हका रहल बा तबा तोड़ हाँक रहल बनन भाई। देखी कहाँ से निकलता केनियो से निकल जाइ हो भाई कहतन कि जेने ओकरा मिल जा मौका केने भागी। करे के परी हमनी के देखिए वहां का तकत भाई ठाक बुलन तो हई एगो भाई यहाँ के रहल बनन एकदम एक शिकार बहुत बढ़िया लगेला रउगो सब एक बार टेस्ट करी जाए।
पूरा मसाला डाल के चिकन मटन मसाला डाल के एकदम धनिया मरचा लहसुन प्याज कुल बना के मजा आ जाई। हम तो खाइम ए लोग के घरे जखन मुँह दले बानी त नइखे बिगत धुआं में उन्हीं जाते के पड़ी। आई देखल जो ट्रिक ई बेरा कैसन ई मतलब कि लागत हटे मूस कैसे निकलत हटे इंतजार कइल जाओ। चलिए देखी आई बारन लोग आ मूस कैसे निकलेला। बहुत खेत में बहुत ज्यादा मूस मतलब कि हो गइल बड़ा सन। देखी अभी तक बोझा बनाइला पानी के वजह से कि पानी इतना बरसर रहा कि सब गेहूं बुआ बगल बगल रहुआ सब देख सकत है। लेकिन हई खेत में पानी इतना ज्यादा लागल रहा कि एकरा में मने काटल गुला बोझा ओकरे एथी से देखी यहाँ के बानी है आ मूस जोन बाटे कि हई आर में देखी आर हई बानू ई अरिया में पूरा मूस लागल रहा सन। ई 8 गो मूस बड़ा सन 8 गो देखी रहुआ सब बताओ तनी आ ई लोग ये मूस के खा लोग नु हो कैसे मने का मने पूरा मीट लेखा लागेला। पका के करे के हां सब्जी बनावे के पड़ला। पका के सब्जी बनावे के पड़ला पूरा मसाला उसा डाल के सब मसाला डाल के जोन मीट में मसाला डालला तो ने मीट मसाला डाल के बहुत बढ़िया लागेला। हां एक नंबर के लागेला एकदम शिकार फेल बा मीट फेल बा चिकन फेल बा है। हां बोला हो सुअरियो को मीट फेल बा बोला मुंगा चाप कहल जाला करा के नु का कहल जाला बोला मुंगा चाप कहल जाला। अब देखिए हम देखावत रुवा सबके अपना भोजपुरी ब्लॉग के माध्यम से कि आज देखिए 8 गो तुम उठावत तनी मुसावा दिनो सब उठावत देखी है पूछ धके टांगा पूछ धके देखी कितना मोटा मोटा बड़ा सा मूस आ ई लोग मरला लोग ठीके कइला लोग जीव तो हड़सन लेकिन का करबा पूरा ई धान बर्बाद करता सन। बड़ा मोटा मोटा बड़ा सन देखो 8 के बड़ा सा हई को झोला गुल बा का भी अगिए भी रहे तो नीमक रही तो आदमी खा ली इतना हैं वही बढ़िया से पकावे के पड़ी ना लंगिए झोलाइलु बा एक लंगिए झोराइल बा। देखे 8 गो मूस बाप रे बाप आर भाषा के ई लोग ले बड़न लोग ऐसा ही काम कोई लानो काहे कि पूरा किसान लोग के मूस जौन बड़ा सन बर्बाद करता सन पूरा गेहूं काट देता सन। धान तो बर्बाद होइए गुल लेकिन ई एथी भी बर्बाद हो जात गेहूं बर्बाद करता सन शिकार बना के खइयो ना जी। आ चलिए आई देखावत ने वो सब की कैसे धुआं करके निकालल जाला आ कोड़ के निकालल जाला मूस आर से। वीडियो में अंत तक जुड़ा रहम बना रहम।